तो जइसने बने भगवान के कथा कीर्तन होना चाहिए। होना चाहिए। एक घड़ी आधो घड़ी पुण्य आधो की आध, अउ तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। आज अवधपुर के जतका परिजन पुरजनपुर वासी हे, हाँ। हैं? वो सुख के घड़ी, हाँ। है ना? हाँ। जेन सुख के उमन ला इंतजार रहिस हे। हाँ। भगवान श्री रामचंद्र सहित हाँ। चारों भाई, हाँ। है ना? लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न। हाँ। हैं? जेन दिन ले अवधपुर म आए रहिस हवय, हाँ। तेन दिन ले उहाँ के जेन खुशी हे, हाँ। त वो खुशी के कोनो पारावार नहीं हे, है ना? हाँ। तुलसीदास जी महाराज लिखे हे, हाँ। जब ते राम ब्याह घर आए, हाँ। नित नव मंगल बोध बधाए। जय हो। हैं? हाँ। यहाँ तक के बता दिस त भुवन चारि दस भूधर भारी, सुकृत मेघ बरसई सुख बारी। जय हो। जइसे सावन भादो के महीना म हाँ। बरसा होथे ना, हाँ। हैं? ठीक उही प्रकार से हाँ। अवधपुर म सुख के बरसा होवत हे, अइसे कहिके बताइस। जय हो। अच्छा, सबले ज्यादा खुशी कब होथे? कब होथे? एक तो कोनो बालक के दुनिया म प्रादुर्भाव होथे। हाँ। है ना? हाँ। तेखर बाद वो नोनी होय चाहे बाबू होय, जस जस बढ़त जाथे ना, हाँ। त ओखरे संग म हमर जेन खुशी हे तेनो बाढ़त जाथे। हो। हैं? हाँ। लोग लइका मन पढ़ लिख लेथे, त जब बिहाव के समय आथे ना, हाँ। तो माता पिता मन के एक हृदय म लालसा होथे। हाँ। हमर गांव खरीच नहीं होथे गा। हाँ। हैं? बेटा बिहाव करे के लइक हो गे हे, त कम से कम, हाँ। हैं? बर बिहाव कर देते ना। हाँ। त गंगा नहा डरते, अइसे कहिके घलो कथे। कहि देथे। गंगा नहा लेते, अइसे कहिके नहीं कथे गा? हाँ। महाराज दशरथ ला आज गंगा नहाए बरोबर लगिस। लगिस हे। है ना? हाँ। अब कोनो खुशी के पारावार नइ रहिस हे। नहीं हे। दूसरी बात, जांवर जोड़ी कहूँ बने बने मिल जाथे ना। हाँ। त फेर अउ का कहिबे? हाँ, पूछ मत ना भैया। है ना? हाँ। कभू कभू तो आज भी ये कलयुगे म नहीं कहिथे गा। हाँ। उंखर मन के जोड़ी गा, एक नंबर जोड़ी। हाँ। कोनो कोनो सियान सियनहिन मन घलो कहिथे। हाँ। कइसे एक नंबर जोड़ी हे, अइसे कहिबे तो बताथे, भारी फबे हे उंखर मन दुनों झन ला गा। हाँ। त एक झन सियनहिन ओसने कहे, भारी फबे बेटा उमन ला गा। हाँ। त कतेक फबे दाई, अइसे कहिके पूछो त बतावय। भारी एकदम भाई बहिनी अस दिखथे, अइसे कहिके कहे, सियावर राम जय की। जय हो। नहीं कहि देथे गा? हाँ, कहि देथे। उंकर जोड़ी भाई बहिनी असे। हाँ। त पति पत्नी के जोड़ी कइसे भाई बहिनी अस कथे, तेला मैं आज तक समझ नहीं पाए। नहीं समझे। अउ समझ म आवय भी नहीं ना। नहीं आय ना हमरो। भाई बहिनी अस जोड़ी, हाँ। त राखी पहिना दे, सियावर रामचंद्र की जय। दूसरी बात, एक रामचरित मानस म विचित्रता। चार ठन बिहाव होय भैया। हाँ। है ना? हाँ। चार बिहाव होय त वो दू ठन सिद्ध परे, दू ठन सिद्ध नहीं परे। हाँ। भगवान भोलेनाथ शंकर अउ माता पार्वती इखर बिहाव सिद्ध परिस। हाँ। भगवान राम, है ना? हाँ। अउ माता जानकी इखर बिहाव सिद्ध परिस। हाँ। अउ नारद जी महाराज अउ शूर्पणखा दुनों झन के विवाह सिद्ध नहीं परे। हाँ। विवाह सिद्ध कब परथे? जब विवाह म के जेन सियान शामिल होथे तेन ह रहिथे त, हाँ। माने बिहाव म बिना पगरइत के बिहाव नहीं होवय। भगवान राम के जेन बिहाव हे तेन म बहुत सारा विचित्रता हे। हौ। दुनिया के पहिली बरात हे, जेन बरात ह बिन दूल्हा राजा के रहिस हे। हौ। आज बरतिया जा रहिथे, हमन कलयुग म देखथन भाई। हाँ। हैं? परछन करे बर कहूँ दूल्हा राजा कहूँ आगू हो जही नहीं। हाँ। त आदमी कनिहा नहीं डोले, सियावर रामचंद्र की जय। अउ संगवारी मन के देते भाई चले। हाँ। तो कार ला आगू बढ़ा दी, जब काहे ना आगू हमन हो। हाँ। अउ बस कहूँ खड़े हे, हाँ। दूल्हा राजा गाड़ी हे, त फेर ओकर नागिन धुन ला देख लेते हैं। हाँ। वो सफारी सूट पहिने, धन कोट टाई लगा हे, ओकर कोई चिंता नहीं हे। नहीं हे। भले जाके, है ना? हाँ। जेवनास में भले कलरत रहे, हाँ। भांवर ल नहीं जाने वो। नहीं जाने। त कब तक? जब तक के वो दूल्हा राजा संग म रहिथे तब तक। हाँ। लेकिन भगवान राम के अइसे विचित्र विवाह, हाँ। जेन म दूल्हा राजा पहिली लुहा चल दे हे, हाँ। बाकी ले जवइया मन पाछू पाछू गे हे। जय हो, जय हो। ठीक? हाँ। दूसरा विचित्रता ये हे कि भगवान राम यहाँ महाराज दशरथ ला नेवता नहीं मिले रहिस हे। हौ। स्वयंवर में कहाँ नेवता मिले रहिस हे? वो तो विश्वामित्र महाराज के संग में गे रहिस हे। हौ। है ना? हाँ। ये दूसरा विचित्रता है। हाँ। इसने गांव गोढ़ा ल कहूँ निकलतिस बरात हे ना, तब पूछे। हाँ। बरतिया मन ला, बरतिया कितना टिप टाप रहिथे। हाँ। भारी। अब तो जींस के समय आ गे, पहली आदमी क्रीज वाला पैंट पहिने। जय हो। है ना? हाँ। आयरन नहीं मिलतिस त कस काम करे, पीतल के लोटा में अंगरा ल डार देता है। हाँ, रगड़ दे वही पेंदही लोटा में अपन। हाँ। अब वो नहीं मिला त घरिया के मुरसरिया में रख दे, अपन मन के क्रीज पर जाय। सियावर रामचंद्र की जय। बरतिया मन के, कई झन बरतिया ल हम देखेन भाई, पहिली अतेक पन क्रीज परे रहय। हाँ। ओकर क्रीज में कहूँ बीचों बीच कहूँ माछी बैठ जातिस नहीं, दू फांकी कटा जातिस हो। हाँ। अतका क्रीज। हाँ। बरतिया मन ला ऐना देखे के जरूरत नहीं रहय बिल्कुल। हाँ। वो तो जूता में अतका पॉलिश लगे रहिथे, खुदे मुड़ी ल गड़ियाथे नहीं। हाँ। मुड़ी ल गड़ियाथे तहाँ ओकर चेहरा दिख जाथे। जय हो। हैं? हाँ। त पूछय, अतका सुंदर, जतका बरतिया होथे, मन कहाँ के बरतिया भैया? त वो मन बतावय, हाँ, अयोध्यापुर से आवत भैया, जनकपुर जात हे। जय हो। विदेहराज जनक के यहाँ जात हे। हाँ। त पूछय, पूछइया मन गाँव वाले मन, कजी, त बरतिया जात हे, तेन बढ़िया बात हे। हाँ। हैं? बरात भी बहुत बढ़िया हे। हाँ। पैदल वाले अलग, घोड़ा वाले अलग, हाथी वाले अलग। हाँ। हैं? हाँ। त दूल्हा राजा कहाँ हे जी? दूल्हा राजा कहाँ हे, अइसे कि कहे नहीं, त मेछा अइंठत रहय तेन ह नव जाय। जय हो। बाद में सोचय, सही जी, ये पहिली बरात हे, जेन बिना दूल्हा राजा के बरात जात। हाँ। अब गांव ले निकलिस ना, भाठा में जाके पूछय सब झन। हाँ। सियान मन लगा। हाँ। वशिष्ठ महाराज मन ला सब सकला के गांव निकलथन महाराज। हाँ। त दूल्हा राजा कहाँ हे, अइसे कि पूछथे त काय बताबो? हाँ। तब कहय। हाँ। अइसे करो ना। हाँ। आगू वाला मन अइसे इशारा कर दे करो। हाँ। अब फेर गांव ले नहकिस ना, बहतराई ले नहकिस त पूछय, कस गा दूल्हा राजा कहाँ हे? अइसे कर दे। जय हो। इशारा भर करय। हाँ। त आगू गांव वाले मन कहा, अच्छा, पीछे में हे। हाँ। बीच में जावय त बीच में घलो नहीं दिखय। त बीच वाला मन पूछय, दूल्हा राजा कहाँ हे गा? इही मेर इशारा करत रहिसे। हाँ। हाँ, जय हो, जय हो। मने समझ जाय दूल्हा राजा मन ह कति बर हे त पाछू में। पाछू में हे भाई। पाछू। हाँ। जब देखय गांव वाले मन त पक्का पक्का दाढ़ी वाला। जय हो। देखइया मन पूछथे, आपे मन हरो का महाराज दूल्हा राजा? सियावर रामचंद्र की जय। तब सियान मन बतावय, ये दुनिया के पहली बरात हे भैया, हाँ। जेन बिना दूल्हा राजा के जात हे, ए भगवान राम के, हाँ। ओकर बराती के विचित्रता। हाँ। दूनों झन के जोड़ी, त इंकर जोड़ी कइसने हे? हैं? त इंकर जोड़ी तुलसीदास जी महाराज वंदना खंड में बताय हे। हाँ। है ना? हाँ। का? सिया मांडवी उर्मिला, सुत पूरत बर वाम रामा। सिया मांडवी उर्मिला, सुत कीरत बर वाम रामा। चारों रतन चारों सुवना, तुलसी करत प्रणाम रामा। चारों रतन चारों सुवना, तुलसी करत प्रणाम रामा। हरियर डोकरी करिया बादर, हरियर डोकरी करिया बादर, पाँख मयूर छतराथे, मोला सुरता तोरे आथे प्रभु, मोला सुरता तोरे आथे, मोला सुरता तोरे आथे प्रभु, मोला सुरता तोरे आथे। वंदना खंड में बताय हे, सिया मांडवी उर्मिला सुत कीरत बर वाम, चारों रतन चारों सुवन तुलसी करत प्रणाम। प्रणाम। जय हो भैया। महाराज जनक जी, हाँ, के दू झन सुपुत्री, हाँ, हैं? हाँ। अउ कुशध्वज महाराज ओकर भाई हे, तेकर दू झन सुपुत्री। हाँ। चार झन इंखर, हैं? अउ महाराज दशरथ। हाँ। त कोन कोन? त भगवान राम भैया, लक्ष्मण, भरत अउ शत्रुघ्न। जय हो। इंखर मन के जोड़ी हे, जनम जनम के जोड़ी हे। जय हो भैया। है ना? हाँ। अउ भगवान राम कोन हे अउ माता जानकी कोन हे? हाँ। तो इमन अलग-अलग होते हुए भी, हाँ, कहे म दू ठन हे। हाँ। लेकिन इमन दूनों अलग नो हे। तुलसीदास जी महाराज बताय हे, गिरा अर्थ जल बीच समा, कहियत भिन्न भिन्न। बंदौ सीताराम पद, जिनहि परम प्रिय की। जय हो, जय हो। जइसे गिरा, है ना? हाँ। गिरा माने वाणी, हाँ। वाणी अउ वाणी के अर्थ, हाँ। ये दूनों अलग नो हे। नो हे। कहब म दू ठन हे, लेकिन दूनों ह एके। हाँ। जल अउ जल म जे लहरा उठथे तेन, हाँ। ये दूनों ह कहब म दू ठन हे, हाँ। लेकिन दूनों ह एके। जय हो भैया। ओइसने भगवान राम, हाँ। अउ माता जानकी, हाँ। इखर जोड़ी ला, है ना, गजब सुग्घर जोड़ी बताए हे। हाँ। हैं? कोनो संत मन कहे हे, हाँ। सीता जनकपुरिन अउ, सीता जनकपुरिन अउ राम अवधपुरिया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया। राम जी के पार्वती बन गे सुवासिनी, सीता के शारदा अउ जम्मो पुरवासी, सीता के शारदा अउ जम्मो पुरवासी। राम जी के पार्वती बन गे सुवासिनी, सीता के शारदा अउ जम्मो पुरवासी, सीता के शारदा अउ जम्मो पुरवासी। गोठ अउ बिहारी ला, गोठ अउ बिहारी ला, जाने जी जनैया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया। राजा के संग म जम्मो आइन बराती, राजा के संग म जम्मो आइन बराती, बरतिया बर गाय बर चावल धराती, बरतिया बर गाय बर चावल धराती। बरोबर के समधी ला, बरोबर के समधी ला, देखे जी देखैया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया। सीता जनकपुरी अउ, सीता जनकपुरी अउ राम अवधपुरिया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया, राम सिया के जोड़ी हवे सबले बढ़िया। सियावर रामचंद्र की जय। तो सब झन कइसने रहय, तो मुदित मात सब सखी सहेली, फलित बिलोकि मनोरथ बेली। राम रूप गुण शील स्वभाव, प्रमुदित होई देख सुनि राव। भगवान श्री रामचंद्र जी के, हाँ। हैं, ओखर रूप, हाँ। ओखर गुण, हाँ। अउ ओखर शील स्वभाव। हाँ। एला देख करके, हाँ। महाराज दशरथ हे, हाँ। हैं, तो महाराज दशरथ जेन हे, हाँ। तेन अपन हृदय म गदगद होवय, अइसे कहिके बताइस। जय हो। स्वाभाविक बात हे गा। हाँ। कखरो लइका कहूँ सुघर दू चार झन ओखर बड़ई कर देथे ना, हाँ। त हृदय ह, ये छाती ह गरब ले फूल जथे। फूल जथे। कखरो लइका कहूँ अच्छा काम कर देथे, हाँ। मान लो जाए कोनो लइका कहूँ स्टेट लेवल म इहाँ कहूँ फर्स्ट आ जाही, हाँ। 10वीं के, हाँ। त सब झन के हृदय फूल जाही। हाँ। वो स्टेट म फर्स्ट आहे तेन काखर लइका हे गा? हमरे गांव के आय गा, राम बगस के ओखर बड़े लड़का हे। हाँ। वो तो नानपन के भारी होशियार हे गा। हाँ। वो तो गांव के स्कूल म घलो फर्स्ट आवय। हाँ। बिलासपुर म गिस त उहाँ फर्स्ट आवय। हाँ। होथे धन नहीं होवय? होथे। हैं? ओकर गुण ले ज्यादा ओकर जे नाम हे, हाँ। तेन ह बगर जथे। हाँ। भगवान राम के जेन गुण हे, हाँ। ओकर स्वभाव हे, हाँ। वो सब चीज ला महाराज दशरथ ह, हाँ। देखय अउ कान म सुनय ना, त ओकर हृदय ह फूल जाय। जय हो। अब भगवान के स्वरूप घलो ओसने रिहिस हवे। हाँ। है ना? तुलसीदास जी महाराज बताए हे, हाँ। करोड़ों कामदेव ला लज्जित कर देने वाले अतका सुंदर भगवान श्री रामचंद्र जी रिहिस। हाँ। हैं? हाँ। अउ माता जानकी घलो के सुंदरता कहिस ना, हाँ। तो करोड़ों रति ला लज्जित कर देने वाले अतका सुंदर माता जानकी रिहिस हे। जय हो। संत मन बताथे, रामचरित मानस में पढ़े सुने गुने बर मिलथे। हाँ। हैं? भगवान राम तीन जगह ला तीन चीज में जीते रिहिस हे। एक तो सुंदरता ले, हाँ। जनकपुर ला, हाँ। व्यवहार ले, हाँ। अवधपुर ला, अउ ताकत ले, हाँ। लंकापुर ला। हाँ। है ना? हाँ। काबर? ओकर सुंदरता के वर्णन जनकपुर के जतका जनकपुर वासी तेन मन करे हे। जय हो। जनकपुर के प्रसंग में आथे, सुने बर मिलथे। हाँ। हैं? भगवान राम जेन समय भाई लक्ष्मण दुनों जब जनकपुर के गली में चले ना, हाँ। है ना, तो उहाँ के मन ला उकर हृदय गदगद हो जाए। वो तो जोरफा जोरफा आदमी मन दौड़े गा। जय हो भैया। है ना? भगवान राम के ओकर सुंदर स्वरूप ला देखे खातिर बर जनकपुर के जतका जनकपुर वासी तेन मन उमड़ जाए। है ना? हाँ। कहाँ लेके जइहो राम, जोरमी नजरिया हो। कहाँ लेके जइहो राम, जोरमी नजरिया हो। कहाँ लेके जइहो राम, जोरमी नजरिया हो। मुँहला निहारे बोले, मुँहला निहारे बोले, जनकपुर हो, कहाँ लेके जइहो राम, जोरमी नजरिया हो। कहाँ लेके जइहो राम, जोरमी नजरिया हो। जोरफा जोरफा दौड़ा भैया, अवधपुर के जतका जनकपुर वासी तेन मन ह। हो। अइसने चौक ले नहकिस ना, भगवान राम के श्याम रंग अउ भाई लक्ष्मण के गौर वर्ण ल देखे बर जतका उहाँ के जनकपुर वासी तेन मन ह दौड़ परिस। जय हो। दौड़िस तो उही बीच में जो सूरदास घलो बइठे रहय। हाँ। सुग्घर अकन राजकुमार आहे, सुग्घर अकन राजकुमार आहे, अइसे कहिस, तो हाँ। सूरदास घलो ओकर संघरा दौड़ गे। जय हो भैया। तो सूरदास कतेकन दौड़े सकही गा? हाँ। थोकन दौड़िस त भर्रस ले गिर गे। जय हो। माड़ी कोहनी फूट गे। हाँ। ओकर संग दौड़े रहिस तेन मन अघवा गे, सूरदास उही मेर पछुआ गे। जय हो भैया। एक झन सियनहा असन उठइस ओला, "उठ सूरदास, ते कइसे दौड़त रहिस जी?" अइसे कहिके। तो सूरदास कथे, "अरे सुग्घर अकन राजकुमार आहे," अइसे कहिके कथे गा। हाँ। उंकरे दर्शन करे जातेंव, अइसे कहिके दौड़त रहेंव। तो सियनहा कथे, "त तैं ह सूरदास जी?" हाँ। सियनहा कथे, "तैं सूरदास जी?" तो सियनहा कथे, "वो तो माड़ी फूटही त जानहूँ जी।" हाँ। हैं? ओ दुनो सुंदर राजकुमार मन के सुंदरता ल देखे खातिर बर अपन आपा ल घलो सूरदास खो बइठिस, भूल गे रिहिस हे। हाँ। हैं? मैं कोन हों तेन ला। अतका सुंदर। सियनहा कथे, "ले उठ सूरदास, मैं जात हँव, मैं पछुआ जाहूँ, दुनो झन राजकुमार मन के दर्शन करे ल नइ पाहूँ मैं।" हाँ। सूरदास कथे, "महूँ ल लेग जा भाई।" हाँ। हैं? "महूँ ल लेग जा," अइसे कहिके कहय। हाँ। तब ओ सियनहा कहे सूरदास ला, "तैं उहाँ जाके काय करबे?" हाँ। तो ओ सियनहा कहे, "ले उहें बताहूँ।" हाँ। ए, सूरदास कहे, "मैं उहें बताहूँ," कहे। हाँ। सियनहा कथे, "उहाँ काय बताबे?" हो। "त ले मैं बना लूहूँ," अइसे कहिके कहे। हाँ। सूरदास कहे, "ले मैं बना लूहूँ," कहे। जय हो। सियनहा कथे, "ए मेर जम्मो ल बिगाड़ डरे हस, ए मेर काय बना डरबे तैं?" हाँ। हैं? लेकिन बहुत आंतरिक भाव ल बताइस, कोन ह? सूरदास ह। हाँ। हैं? जेन बात दिल ल छू ले। हाँ। सूरदास किहिस, "देखो भैया, कम से कम तैं मोला उहाँ लेग जा। हाँ। हैं? तुमन जतका आँखी वाले हवा, हाँ। हैं? जतका आँखी वाले हवा, तेन मन ओ दुनो राजकुमार मन ल देख के तुमन धन्य हो जहू।" हाँ। हैं? आँखी वाले मन, हाँ, ओ दुनो राजकुमार ला देख के तुमन धन्य हो जहू, अउ ओ दुनो झन राजकुमार कहूँ मोला देखही त मैं धन्य हो जहूँ। जय हो, जय हो भैया। ले तो बता, इतना सुंदर भगवान, कतेक सुंदरता लेबे गा। आदमी ह चौरा म ताश खेले बर बइठे रहिथे। हाँ। बरदी नहक जथे ना त गम नइ पावय। हाँ। लिखे के फुर्सत नइ रहे ओला। हाँ। कइसे कलाकार? नइ हो जात मिथुन का? हाँ। हैं? मंगलू बरदी नहकिस गा, अइसे कहिबे नहीं, कोन जनी भाई गम नइ पाए कुछ। हाँ। तो जेन ह चित ल हर ले, हाँ। जेन ह मन ल हर ले, हाँ। सोच के देखो कतका सुंदर रहिस होही। जय हो भैया। हैं? मन ल हरने वाला अतका सुंदर ओ भगवान के सुंदरता। हाँ। कभू कभू महूँ सोचथंव गा। हाँ। हैं, एक नजर देख लेते महाराज, आपके कृपा होती तो आप कतेक सुंदर हो। हाँ। हैं, वो समय रहे हो, जेन ला जनकपुर के परजन पुरजन पुरवासी मन निहारत निहारत ओकर आँखी नहीं थके। हाँ। देखे भगवान राम के सुंदरता ल ना, हाँ। ते मिरखी ल चेता दे। हाँ। पुतरी ह। हाँ। ते बीच में कहूँ आबे नहीं, डिस्टर्ब हो जाही कहिके। हाँ। ये कैमरा चलाथे ते मन नहीं कहिथे आदमी ल। हाँ। कोनो सियान के अइसे हाँ। कउवा जथे नहीं? कउवा जथे। ये पलक ला कहि दे, ये पुतरी ह। हाँ। ते धोखा से अइसे जीभ ले मत करबे ते। हाँ। माने मिरखी घलो नहीं डोले, अतका सुंदर भगवान राम। जय हो भैया। है ना? हाँ। कभू कभू कल्पना करथंव गा मैं ह। ये तो शहर बाहर जाबे तो बिलासपुर में देखे कपड़ा दुकान ला। हाँ। पुतरी मन ला अतेक, प्लास्टिक के पुतरी ला अतेक कोन सजा दे रहिथे? हाँ। है ना? तो वो पुतरी मन अतका सुंदर सजे रहिथे अउ चुक चुक ले ओनहा घलो पहिना दे रहिथे। हाँ। कई ठन पुतरी ल देखे मैं, लिपस्टिक लगा दे रहिथे चुक ले। हाँ। गजब सुग्घर दिखथे गा। हाँ। कोनो कोनो पुतरी के चेहरा घलो सुग्घर दिखथे नहीं। हाँ। हैं? त कोनो कोनो मन श्रृंगार कर दे वाला मैं देखे मैं, टुक ले दिही मेर कहूँ एक ठन काजर के टीका लगा दी। टीका लगा दी। हाँ। त तेला ये कतका सुग्घर दिखथे। हाँ। हाँ, उही सोने में सुहागा कथे। हाँ। है ना? त उही सोचव, कभू कभू कोनो सियाना मन, गाँव खरा आदमी मन जाथे नहीं, हाँ। ओहनी उहनी में लागथे नहीं, तेनो मन सॉरी अइसे कहिके डरथे। बाद में कथे, "अरे प्लास्टिक के," कहिके। होथे धन नहीं होवय? होथे। मनखे के बनाए प्लास्टिक के पुतरी अतका सुग्घर भैया। त सोच के देख, वो जगत नियंता राम, पार ब्रह्म परमेश्वर जेन दुनिया के बनाने वाला हे। जय हो। सूते बर धरती, ओढ़े बर आकाश, नदिया म अमृत कस पानी, मनखे के जिनगानी, हैं? जेकर कृपा ले 12 घंटा चंदा जलथे, जेकर कृपा ले 12 घंटा सूरज जलथे। जय हो। जेन चंदा सूरज के दिया जलावय, बरय तेल बिन बाती के। बिन बाती के। मुंह नहीं हे तभो गोठिया लेथे, अउ देख लेथे बिन आँखी के। बिन आँखी के। खावय बिन चाँव, रेंगय बिन पाँव, सरी बूता करय बिन हाथ के। बिन हाथ के। झन कहिबे भोरहा म भैरा हे, सुन लेथे पातर कान के। बिन बक चले सुने बिन काना, कर विधि कर्म करे विधि लाना। आनंद रही सकल रस भोगी, बिन बानी बख्तावर जोगी। अब भगवान के सुंदरता ल कतेक बतावंव गा, रामचरित मानस में बताय हे। आज एक झन महतारी हे, दूसर के सुंदर सुग्घर श्रृंगार ल देख के, हाँ। हैं, ओसने महूँ श्रृंगार करतेंव, अइसे कहिके ओकर तुलना कर लेथे, लेकिन बड़ई कभू नहीं करे। सियावर रामचंद्र की जय। कहाँ करथे? पड़ोसिन ल कहूँ झुमका पहिने देखही त मोरो बर ले देते हो। हाँ। कहिथे धन नहीं, लेकिन कभू ओकर बड़ई नहीं करे। आज गजब सुंदर दिखत हे ते माता राम, अइसे कुछ नहीं कहे कोनो। भगवान राम के सुंदरता, हाँ। भगवान राम के सुंदरता ल दुश्मन घलो देखे ना, हाँ। त दुश्मन घलो बड़ाई करे, अतका सुंदर भगवान राम। जय हो भगवान। है ना? हाँ। खरदूषण त्रिसरा असन मन हा, हाँ। है ना? जब सूर्पनखा किहिस, सूर्पनखा के नाक कान कटाइस ना, हाँ। तो 14,000 सैनिक मन हा, हाँ। भगवान राम ला मारबो अइसे कहिके 18 घंटा ले सब जतका भाला बरछी हे, हाँ। तेन मन ला टेरा हे। हाँ। जाने गा? जय हो। उमन ला न लुहा दे रहा हे ना सूर्पनखा। हाँ। खरदूषण त्रिसरा मन लगा। हाँ। हैं? पड़ जाए यह राज पर और ताज पर खाक, और तेरे रहते कट गई आज बहन की नाक, और मेरी नाक गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम। जग में जब ऊंची नाक नहीं तो नकटा नाम धरा लो तुम। जय हो भैया। खरदूषण त्रिसरा मन कथे, हमर बहिनी के नाक कान काटने वाला कोन होथे रे? हाँ। देखत रे। हैं? 14,000 सैनिक ला तैयार करवाइस, हाँ। अउ कहिस, हमार बहिनी के नाक कान काटने वाला वो कौन होता है, उसका गर्दन काट देंगे। जय हो। 14,000 सैनिक जाके भगवान राम अउ लक्ष्मण ला घेर दिस। जय हो भैया। माता जानकी ला गुफा म लेगे ल गिस भगवान राम। हाँ। खरदूषण अउ त्रिसरा मन, 14,000 सैनिक जब भगवान राम के सुंदर मुख ला देखिस ना, हाँ। तो भइगे देखते रहिगे। जय हो भैया। जाने गा? हाँ। सेनापति मन अब मारबो अइसे कि कहत रहा हे। हाँ। लड़ाई के मैदान म खरदूषण त्रिसरा मन कहि दिस। हाँ। रुक जाओ, ये दोनों राजकुमार को मारना नहीं है कहा हे। हाँ। सेनापति कथे, महाराज, अतका मेहनत करे हन, इहीच मन ला मारबो कि अच्छा बेरा ते हन। अच्छा बेरा रोक देथस ते। हाँ, रोक दी। नहीं का? हाँ। तब कहा हे, तब कइसे महाराज मारना नहीं हे, काय करबो? तब कहा हे, अरे मारना नहीं बाबू, इमन ला त इमन ला बंदी बना लव, एकर स्त्री तेन ला छीन लव। जय हो। अउ ए दूनों झन राजकुमार मन ला बंदी बना लव। हाँ। त का करबो महाराज? त वो कहा हे, हाँ। ए दूनों झन राजकुमार मन ला शोपीस म राखबो। हाँ। ले त बता, सोच कतका सुंदर रहिस होही। सेनापति मन कहा, महाराज, त बहिनी के नाक कान कटाय तेन ला कइसे करना हे? हाँ। खरदूषण त्रिसरा मन कहा, अरे बहिनी के नाक कान कटाय तेन ला छोड़ ना। हाँ। वो बहिनी के नाक कान कटाय हे, हाँ। तेन ठीक हो जाही। हाँ। घी गोंदली म सेक दूहूँ ना। हाँ। लेकिन ये दूनों राजकुमार चल दिस ते फेर दूसरइया नइ मिले। रामायण में लिखाय हे, "यद्यपि कीन्ही भगिनी कुरूपा, बध लायक नहीं पुरुष अनूपा।" जय हो भैया, अइसने भगवान के सुंदरता हे, अइसने भगवान के जो सुंदरता हे अउ ओकर गुण हे, तेन ला स्मरण करत करत महाराज दशरथ अपन आप ला धन्य मनावय। अउ वो भगवान के जेन महिमा हे, तेन ला तुलसीदास जी महाराज लिखे हे। जय हो। अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, अउ अति विचित्र रघुपति के माया, जेहि न मोह अस को जग जाया। जाने भैया? हौ। हैं? आखिरी में कहि दिस, "हरि अनंत अनंत गुण अमित कथा विस्तार, अउ सुनि अचरज न मानहु जाके विमल विचार।" जय हो, जय हो भैया। अब लगभग हमर मन के अब समय होने वाला हे, एक आध दू ठन, हाँ, एक आध दू ठन भजन, है ना? हौ। त गा, थोरहे दे बहुते पर ओतके म अपन गुजर बसर कर। जय हो भैया। अब ओला कथा अइसे चीज हे, है ना? हाँ। जेन ला आदमी कभू सुनत सुनत नइ अघावय। नहीं। असकट नइ लागे कथा सुने म गा। असकट कहूँ लागतिस कथा सुने म ना त रामायण होना बंद हो जातिस। हौ। पउरे साल तो करवा रहे हन का जी रामायण, फेर करवाबो कहिथे, अइसे हो जातिस। है ना? वही बात हे। दुनिया के जतका चीज हे, तेन ला आदमी खाए पिए के चीज ला असकटिया जाथे। हाँ। अंगूर ला असकटिया के संतरा रस पी लेथे। हाँ। हैं? जय हो। सेव खा लेथे। हाँ। हैं? अनार फल खा लेथे। हाँ। आदमी तीन कोनिया समोसा नइ खावे ना, छोटे भजिया खा लेथे। जय हो। ओमन ला असकटियाथे, जलेबी खा लेथे। हाँ। कोनो कोनो दिन कहि देथे, "रसगुल्ला लाते भई आज," अइसे कहि देथे। हाँ। रसगुल्ला खात खात घलो असकटियाथे, नहीं त आदमी चमचम कोती चल देथे। हाँ। लेकिन भात ला खात खात आज तक कोनो नइ असकटिया हे। हाँ। कोनो कहिथे का? नहीं, नहीं। हाँ, रोज चाउर चाउर रांधथव, आज कोंढ़ा ल उसन डरते अइसे कहिके। नइ कहे गा? जइसे भोजन हमर मन के जीवन हे, ओसने ये कथा हमर मन के जीवन के आधार हे। आधार हे। ये कथा सुनत कभू असकट नहीं लगे। नहीं लगे। है ना? हाँ। तो आओ एक आध दू ठन गीत गा देथन, देखो तो आज के लिए अतके ठीक हे। हाँ। काबर अभी उहाँ बइठना हे, चिंगराज पारा म। हाँ भैया। है ना, वो घेरी घेरी घंटी आवत हे। हाँ। है ना? तो आओ एक दू ठो भजन, तेकर बाद फेर वाणी विराम लेबो। सियावर रामचंद्र की जय। सिया राम लखन सुख धाम के संगी भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, हट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, हट जाही दुख पीरा तोर। सिया राम लखन सुख धाम के संगी भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, हट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, हट जाही दुख पीरा तोर। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे ये मनखे के झोरा। भाव भजन मा चेत लगा ले, सिरतो कहथंव गा तोला। बड़ मुश्किल 84 भुगत के मिलथे ये मनखे के झोला। भाव भजन मा चेत लगा ले, सिरतो कहथंव मैं तोला। सीतारमन सुख धाम संगी, मन मा बसा ले, तन मा रमा ले, तर जाही काया तोर। मन मा रमा ले, मन मा रमा ले, तर जाही काया तोर। सिया राम लखन सुख धाम के संगी, भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन तैं गा ले, कीर्तन तैं कर ले, कट जाही दुख पीरा तोर। भजन बसा ले, कृपा बरसा ले, कट जाए दुख पीरा तोर, कट जाए दुख पीरा तोर, कट जाए दुख पीरा तोर। सियावर रामचंद्र की जय। जय। आज के आनंद की जय। जय। अपने अपने गुरु माता पिता की जय। जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव शिव शंकर। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।